आज मनक्या रेगो रे लारा उरण। वाह। जगल, वाह, माने पानेरो रे, जगल माने पानेरो रे जीवना। मत कर मारो मारो, दुनियात छरा केरो। खेळ मतलबेरो, सारी झूठो पसारो। छुट जाय सारी तनेरो रे, छुट जाय सारी तनेरो रे जीवना। जीवना, हा, मत कर मारो मारो। हा। कुण यात छर केरो। अरे बाबा। खेळ मतलबेरो। हा वा। सारी झूठो पसारो। वा वा। छुट जाय सारी कनेरो रे। हा। छुट जाय सारी कनेरो रे। वा वा। जीवना। हा हा। दीज दनेरो रे। वा। मनक्या। थोडा दनेरो रे। थोडा दनेर जीवनेर माई मनक्यार कतरा वेला छ, कतरा कराणा छ। मनक्या पेले, हा, तांडे मंदिर छ, वोत जान घंटा वजाय। वजास, वजा। अन वोत जातानी धोकिय। धोकस मांगस महाराज बात भरो। एक उदबत्ती बाळच। बात भरो मांगस। धरतीर भारोभार मांगेर। मांगेर लिस्टच महाराज। जर वोर मनर इच्छा वत न पुरू हुई तो? आता ती माऊरगडेर टेकडी जागच। माऊरगडे चल जावच। आणि तिन्ही टेकडी भिंडी। वोतही गराणो मांडच, वोर के हे टाइमेम जर वोर काम न होतो। पोहरा देवी परत। पोहरा देवीन बी हुग्गो तो। वोतेनच नांदेड चलतो परत। पुसद मार्गे। नांदेडेन बी न जमतो। पंढरपूर। मासी, यो काई हो गो? म्हणून चोणी वडा तिथं जाय नाही, म्हणून नादीच मत लाग, म्हणून ध्यानच मत दे रे अंधारे बेटीचं नो। हो, ये बेटी आपण भोगोला, ये ठीक छ। हा। म्हणून नादीच मत लाग। मासी, गचप बेसो थोडसे। म्हणून परेर तो प्रसंग हिंडरेचा सारा। थोडसे गचप बेसो। आता इकून सुसे दी, घरात तो सुसे दी। आता तो सुसे तो घडीक बर। हे इंटी मेरी गो। मासी, गचप बेसोय। तशी मन हलको करेन आजा तो होती जाऊ। म्हणूनच जाऊ। आई अरे मग। हा। हा? हा, घर सुसे दे रे तर। सुसे तर बोल नाही बस। तो थोडसे शांत बेटो। बारकीस बारकीस करन लायचा पण बेकार जड झाली। लोक कच्चं नाही। तो ये तो 3च क्लिअरचा पण शब्द 5 क्लिअर मारा। 3 क्लिअर तांडरीचे राजा। 5 क्लिअर शब्द फेकत येत। तरी सदर रोज म्हणजे येरमाई कवडी क्षमता। कतरी क्षमता? हा? समज लायचून कान हेटेर। हा। तो मनक्यार अवतारच सहनशीलता रोच। वन भगोला कचन महाराज, भगोला क्षमता कवडाच भगोला मग। वातच खर्च। परबात देख भाजी कवडा शिजच ओम। हांडीम थोडाही चालच पंगत। हा, हांडीम पंगत कस काय? ये हांडीच। ये। हा, ये भगोलाच महाराज। समुंदर। कवडाई चुलो मांड। काही ठलाव। कतराई अंगार सळगा। हा। तेल नाक, खोडी नाक, नूण नाक, मरचा नाक, अद्रक नाक, टमाटा नाक, संभार नाक, आटो नाक, हडका नाक, कतराई अंगार सळगा, कतराई घोट। कतराई घोटन तम भगोला कराई उपळे वाळो छे। पच? भगोला उपळच काय करे, देखे काय? पच काय करू? जागे पच हानू होटो सरकच। फक्त, फक्त। उपळे नाही। उपळे नाही। आपण उपळेच जे आपण। पण हांडी? हांडी? तुराटी सळगा रे तू। हा। तुराटी। थोडसेक बारक्यासो चुलो मांड, थोडसेक बस। पाणी नाक, हांडीन मेल दे, थोडसेक दाळ नाक अन थोडसेकच अंगार सळगा। बस, खत, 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 खत। एक वात सपा देनी पेटी में, एक वात। हा, ओनेन काही केरो डर लागच। केरो डर म्हणजे अब एक तो मुख्यमंत्री भे नाही सकत। कत, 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 कत मातो फोडा। हा। 1500 देरी कोनी नी, ओनूर अकाउंट मध्ये जमा करी। केनी केनी देज री कोनी। अब ये आरे वे भा। अरे आरेच पण दोन्ही घरे वाले ना। अनुमत करो। पण आता काही बोले रो। कटगी वेनी एखादी। केवायसी घणं जोरेर चालरी जाव। केवायसी मग ओटीपी आरी कोनी, वर टेन्शन येऊ काही। हनुच OTP काई? आरी, आरी वन महाराज, भक्कम लोक फेल वेगे। कटरेच काई? हा, भक्कम कटगे, ई कटगोनी। हो काई? हा, रावल्या तांडरी कटगी। कटगी ना। येर याडी कटगी। येर याडी का कटी? ओर याडी चपरासी शाळेमा। बरोबर। खिचडी रांधत तारे। खिचडी, हा। बरोबर। हाव। बरोबर, कटगी तारी याडी। तू ही कटगो महाराज, तू ही मत काई क मारकन। म थोडी लाडकी बेन छू। तू छेनी पण तार घरेवाळा छी के? ऊ का कटी? तू दुसर कोण लाय के? काई? अरे गाडी रे बा, फोर व्हीलर। हानू क्लियर केतो तो लोक मन जगे कोनी तरी। टाकून काई छेनी, सात आठ तांडरी किरीत कोई काई। हा, लोक 10-10 तांडरी करन हिंड। हा, तो मग गाडी लायचू करन कटगी काई? ए भैया, क्लियर करनी आता। फोर व्हीलर वाळा कटरेच बा। अच्छा, मग फोर व्हीलर लाय करता कट। हा, तू कट। कट जाय बाप, मार सत्यानाश वे तो पण क्लियर केतो जो। तो ये चालू विषय पर हमारो सुंदर असो उत्कृष्ट असो झिलकरी हमारो राजू भाऊ रेवाळो कासारपेठ, एर सामुती हमेन 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। वसोज रोशन प्रवीण चव्हाण साईनगर येरे सामुती 101 रुपया। सिंधुबाई भोपा पवार वालतूर येरे सामुती 51 रुपया। आकाश उल्हास राठोड राजगड तांडा येरे सामुती 21 रुपया। अनिताबाई मधुकर राठोड सावंगाच काई? सावंगा येरे सामुती 21 रुपया। दशरथ राठोड वसंतनगर 51 रुपया। राजू कनीराम आडे वसंतनगर 51 रुपया। महेश कैलास जाधव शिंगोडा 51 रुपया। रमेश नाईक साईनगर येरे सामुती 11 रुपया। कृष्णा दिनेश राठोड साईनगर 11 रुपया। अरुणाबाई रवी राठोड साईनगर येरे सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी। हा, जीवडा रे, जीवडा। म्हणजे दी दनेर जीवनेर माई मनक्यार। हा। पुरो आशारो गठडो माते परी लेताणी मनक्या। हा, हिंडरोच मा। जीवन जगरोच। हा ने। आपण केतनेनी यातेर मंदिर जर काम न होनी येरो। हा, माऊरगड। माऊरगड न होतो शेगाव। हा, पोहरादेवी, शेगाव। शेगावेन बी न जमतो। नांदेड। नांदेडेन हुगतो। पंढरपूर। पंढरपुरेन हुगतो। आळंदी। आळंदीन न जमतो। कतराक छता? तू केरो छेट, मग काई केवाळ? आळंदी, हा। आळंदीन न जमतो। आळंदीन न जमो महाराज तो बालाजी। हा, बालाजीन बी न जमतो। जापान। पण तू जापानेन अतरा बरकातो का जायची? आरामेती जातो ना। Made in Japan. हा? Made in Japan. हा, made in Japan. जो तू जापानेन जवळ बद्दल कायची। पण जापानेन कुणसे देवेन जान धोकीची, वो देवेर तो नाम का हमेन? जापानेन देव कच? काहीच बस। देवी। पण एखादी तो देवीर नाम मालम घेतो। श्रीवल्ली माता। नाही, नाही। श्रीवल्ली म बदार सांभळो चुकत तरी छिचार नाच रे ते। कसं नाच रे ते? ध्यान कोनी रे? कुणसो छ रे? नेरी न न न न रनी। श्रीवल्ली नैना। तार आंगे मावच काही श्रीवल्ली रे? हा। मन फक्त ध्यान लगा रहो तो। तू बरकाच पडीची। महाराज। काहीची श्रीवल्ली? ओ श्रीवल्ली जेई। कुणसे तरी पिक्चर में छौ। अरे वो पिक्चर जाय थोडी। मग काय करू? पुष्पा उभे करो, पुष्पा। ए, हा, पुष्पा, पुष्पा, मी येऊ। हो। ए, टिको थांबनी अष्टगंध। आवडा अष्टगंध लगा म्हणून माळकरी नाही हानुकीच। तोन तो रामकृष्ण हरी कळो। अरे, हा। अरे, ऊ काहीच बेटा, ऊ श्रीवल्ली जे छ, ऊ देवी छ। आणि ई वर आरतीच। कुणसो? ई ननर ननर करू मारा। ई वर आरतीच बेटा, तमेन कळेनी। ई आरतीच वा। आपण वनच देवीर दर्जा दे मेलेचा। खरं वात छ महाराज। वनच आपण देवीर दर्जा। देवीर दर्जा दे मेलेचा। ई काळ जात्रा। ई कलियुग छ। विचित्र छ। हा, एम काही वच। हमार महाराज कहते की आता जीवते देव छ याडी आणि बाप। बाप लाखो खरबो रुपया खर्च करो, मळच काई बाप? मळेनी। मळच काई? मळेनी महाराज। आज वो छिचार वन वन करतानी जर एक प्रकारे देवेर शरणेम जातानी होतेशी जीव देर तयारी करली ते तरी वो बाप मळच काई? होटो आयेनी। अरे आयुष्यम कवडाई मोटो आतेत लार संकट आवगो तो बाप केतो तो। हाव। पुटे परी हात देन की बेटा घबऱ्या मत, म छू। अतरा दन को। प्रत्येक मनक्यार जीवनेम एर वात छ। हाव। प्रत्येक मनक्यारो बाप छ तो कवडाई संकट आपणेन हा, काही वाटेनी। हलको लागच। काही वाटेनी। पण बाप जना चलो जाव जना वाट सुसेनी आंग। हा। सुसच काई? सुसेनी। याडी सारू कतरा जीव तुटच मनक्यारो। घणो। घणो। मारी याडी ई छ, मारी याडी ऊ छ, सोगन खायर वेतो। याडीरच खाव। याडी म्हणजे बाप सोगन सुद्धा खाय लायकेर छेनी। वास्तविकता वरो प्रेम, बापेरो प्रेम न दखाय वाळो याडी पेक्षा 1000 पटेती मोटो वरो प्रेम छ। प्रेम छ। फक्त याडीरो प्रेम आपणेन दिकागो। बापेर दिकाय कोनी। बाप म्हणजे पडदा आडेरो कलाकार छ। उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, ओठामंदी हसू जरी कना वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप र, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र, लई अवघड हाय गड्या, उमगाया बाप र, उमगाया बाप र। अरे जाणू छ र, जाणू छ र, घरदार छोडन। याडी बापेरो, वा वा। बेटा बोडीरो, वा वा। नातोई तोडन। हा, हा। जाणू छ र, जाणू छ रे घरदार छोडन। घरदार सारी छोडन जाणू छ। छोडतानी जाणू छ रे। हा, वा। मनक्या जर कनाई बाजारेन गो नी। हा। हाटेन? हा रे, हाटेन। हाटेन जातानी जर 20 रुपयार मसालेर पुडी दकाने भुलागी नी। हा, महाराज। तो मनक्या दकानदारेन फोन करच न कच, दादा। हा। मसाल्याचा पॉकीट राहिला हो। तिथंच राहिला हो, थोडा लक्ष ठेव जा बरं। ध्यान ठेवा। 20 रुपयार वस्तू सारू मनक्या तळतळ करच। हा। करच नी? करच, करच। कपडा जर कमी जादा वेगो तो ताबडतोब बदलन लावच, 2 दन वेजाय तो बदलन द कोनी भाव कर। हाव नी, हाव। तळतळ करच नी? तळतळ। आवडी मसालेर पुडी सारू जीव तळतळावच। हा। आवडा भलो राजगाडका छोडतानी मनक्या जावच, कमी जीव तळतळातो वे काई? वा। पण करिया काई? काई करिया महाराज, इलाज छे। करिया काई? हा, नियम छ। ओर जना बलाणू आवच। सारीन जाणू छ। सारीन जाणू। क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा? खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। ओ, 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 ओ। टूट जाएगा, सांस रुक जाएगी, रिश्ता टूट जाएगा। जना श्वास थाम जाय। हा। जना सारी जागे पर रे जाय। जागे पर रे जाय, नाता तगाता सारी। सारी, सारी। जागे पर रे जाय, मनक्यार डोली आते ती, हा, उड जाय वाळ करतानी। हा। जाणू छ रे, जाणू छ रे घर दार सोडन। जाणू छ रे, जाणू छ रे घर दार सोडन। बापेरो, बेटा बोडीरो, नातोई तोडन। जाणू छ रे, जाणू छ रे घर दार सोडन। वा, वा। जाणू छ रे, जाणू छ रे घर दार सोडन। हा। भेन रोवच, ओ भिकारी भेन रोवच। भेन रोवच। वा, वा। करता एक अखंड प्रेम एक प्रकारेरो। भाई भेनेरो। याडी नंतर सेती मोटो प्रेम छ। हा। भाई आणि भेनेरो। भेनेरो भिया जीवेर माई बार बार। हा, हा। मळेनी। मळे। करतानी। चा फेररो छी की सलोई फेररो तू? हा, जरा। बराबर करू। हा। तो जीवनेर माई सेती नसीबेती मळेच नाता तगाता, भाई, याडी, बाप, भाई, भेन, नसीबेती मळेच लगा नाता निभातानी चले जावा। हा। तो करतानी। हा, भेन रोव मारी रे, देख चारी वाडी, आय मोबिलेर वास, लाडोली रे माने वास, लाडोली रे माने वास। ओ भेन रोव मारी, देख चारी वाडी, आय मोबिलेर वास, लाडोली रे माने वास, लाडोली रे माने वास। ओ तू छी मारो भाई वीरा, म छू तारी बेना, आतो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। बोला। वेगो रे तू रूठो तरी, तारी बेनेरो, पको छ रे तो प विश्वास। लाडोली रे माने वास, लाडोली रे माने वास। छी मारो भाई वीरा, म छू तारी भेना, आचो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। आय रे दवाळी वीरा, आयु ववाळेन, रक्षाबंधन आयु, राखी बांधेन, चायेनी मोबी रे, चायेनी वीरा मन, दौलत तारी, मीठो बोल वीरेना, आशा मारी। कवी जगदीश आबा लखो ई भजन, पुन्हा पुन्हा छेनी रे मनक्या जीवन। ये जीवनेमा मळी छ र भेना, येरे सारू दे दवोन भाईरो प्रेमा। माफी मांगेन वोती मिठो रे बोलेन पुना कना होटो आईस। लाडोली रे मने माया छ। करतानी येता प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। विसावा। ये धरतीर पुटे प्रिया मन दुखाय आवडा पाप दुसरो। हा, कुणसीच। कुणसीच छेनी। वोर सारू मनक्यान प्रेम लेणो। हा, हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे। माणसाने माणसाशी माणसासम वागणे। हीच प्रार्थना, हीच मागणो, मनक्याती मनक्याती मनक्या सरीको वागणो। वागणो, हीच सेती मोठ वात छ करतानी। हा, जवानी रे माई केती मिठो कोनी बोलो। छाती फुगान गना बसने निकालो। जवानी रे माई केती मिठो कोनी बोलो। छाती फुगान गना बसने निकालो। आय बुढापो, आय बुढापो विनाय काळ हार। गुणा विना रखवार रे। आय बुढापो, आय बुढापो विनाय काळ हार। गुणा विना रखवार। जवानी रे माई केती मिठो कोनी बोलो। छाती फुगान गना बसने निकालो। ओ, आय बुढापो विनाय काळ हार। गुणा विना रखवार रे। आय बुढापो, आय बुढापो विनाय काळ हार। गुणा विना रखवार। बडे माई घाल दिया रंगीत रुमाल। रे माई, छाती फुगातानी चाल। रे माई मोठी मोठी बात बोल। काळेरो, पण काळेरो वाजिया गना ढोल। गना गुणा विना रखवार रे। आय बुढापो, आय बुढापो विनाय काळ हार। गना गुणा विना रखवार। तार तार पदरे माई पडेवाळो छ भिया, वोर सारू जवानी रे माई केती मिठो कोनी बोलो। छाती फुगान जना। हा। ठसनेती चालो। हा। आय बुढापो वेजाय तार हाल। जना कुण वे रखवाल? जना कुण रखवाल वेवाळो छ? कुण रेवाळो छ मारा? तार जवानी माई करे वे आचे कर्म बुढापेम तार। हा, काम पडस। हा। नाही तर घणो विचित्र काम छ। आतेती जाया देवेर प्रश्न पत्रिका। असं चा पिऊन कोण देखो म्हणता। काय हो? एकीच गुटी पिऊ। थंडो वियो। देवेर प्रश्न पत्रिका। मोठ छ मारा। देव पूछिये सजन जना काई कियो रे, देव पूछिये। अरे बाबा। देव पूछिये मनक्या जना काई कियो रे। बाबा। देव काई विचारे? पूछे महाराज। देव पूछिये दारू पीन हिंडतो तो काई? रोज हिंडतो तो, रोज। लोकुर वाया नाथराम दांगडू करतो तो काई? कोपरा पर। का? लोक भारी कुट महाराज आज वस। यापेक्षा कोपरा पर डान्स करले रोज चाले घर। हा? कुटाय। भाई ती भाई आचो वागतो तो काई? करायच पण वागो। पच? घरे मोरी सारू लढाई किलो पाणी। शेजारी पाजारीर धुरा करतो तो काई? टिकास फावडा लेन परबातील निकळ जाऊ रामपोऱ्या। निकाल रे छोरा, निकाल रे, जागा दिली आबा, निकाल, मत बेटे सपने मा, ताकद मोठी नखरे मारे, ताकद मोठी नखरे मारे, ताकद मोठी नखरे मारे, ताकद मोठी नखरे मारे। निकाल रे भिया आबा, दिली री आंब। जिंकल। मत भुलेस सपनेमा। ताकत मोठी लखणेमा। ताकत मोठी लखणेमा रे। वा वा। ताकत मोठी लखणेमा। कवडी ताकद छ ओर में, मालूम तो? खूप ताकद छ महाराज। जना। हा। हमार देखणेरो एक प्रसंग छ। हा, हा। दोई छिचारून, तिन्ही छिचारून बाप शाळा शिकायो। शिकायो महाराज। छोरीन बी शाळा शिकायो। हा। पण घर जमीन छेई, काई छेई, काई छेई। काई ना। वेला कसाला ती शाळा शिकाय, छोरान जर पिसा दे मेले रोही तो लोकू कंती मांगवू। मांगो। लोकू कंती मांग केरी पिसा, 8 दन लेट वे जाव केरी। हा। अबे लग दिनो कोनी। हा, हा। पण वो टाइम लोक एक वणा देत नाही की डबल ओर कन रेतानी बी लोक वन न द। दिने कोनी। होटो कोन द साळो। हावनी। होटो कोन द साळो। हा। वेला कसाला किदो कुकरन ओर वोन मालम, पण छिचारून शाळा शिकायो। ओर छोरा 2 वर्ष वेगे PSI। PSI वेगो। लागो। लागो मार। अब जे लोक ओन पिसा कोन देरे ते, वो लोक 20-25 लाख रुपया लेतानी ओर पगू पड रे छे की हमार घर तार छोरा संबंध कर। सगाई कर। कसेन करजू बादर? कसेन करे? केम छ ई ताकद? ई लखणे। ये अवलादेन संस्कार दो तम, ये अवलादेम अतरी ताकद छ। गरजेर छ मारा। 25 खेडारे में तमार नाम ऊंचो करन मेल। हा। आणि ये ज अवलादे सामू जर ध्यान न दिने नी, हा, तो 25 खेडारे में तमार ऊंचो नाम धुळेम घाल दे। धुळेर में घाल दे। ये अवलाद। अवलाद घणो महत्व छ। गरजे। पुत्र ऐसा जनिये, वाह। दाता दानी शूर, नहीं तो बांझ भली माता, क्यों मुफत गमावे नूर। वाह। बेटा असो मांग, हा। जेरो त्रिलोकुल, बेटा असो मांग गुंडा, हा। जेरो तीन लोकुम लागी चाय झेंडा। झेंडा। करतानी शिकल रे छोरा, शिकल रे, जागा दिली री आंब, शिकल, मत भुले सपनेमा, ताकद मोठी लखणेमा रे, ताकद मोठी लखणेमा, ताकद मोठी लखणेमा रे, ताकद मोठी लखणेमा। एक जर औलाद घडगिनी तो सारी वातेर बोलेर पद्धत बदल जाव। बदलस, बदलस। छ नी? बदलस महाराज। केर घर छ रे? साहेबेरो। साहेबेर घर छ करन कच लोक। घरेन थोडे साहेबेर कच। राठोड साहेबेर घर छ कच। हा, वकलदार जागा खूप मोके छ रे, केर वकलदार छी? चव्हाण साहेबेरो। तू केस मत। केस कर दे। कतरा केरो छ? कतरा साहेबेरो। पण हाड हाड मत केस। फुसफुस कर दे। का? साहेबेर कतरा छ। मनक्या एक वणा जर काहीतरी बणगो नी तो याडी केर छ, साहेबेर छ, भाई केरो छ? साहेबे। साहेबेर छ हो, तांडेन सुद्धा ओर नामेती। हा। वळकच लोक। वळकच। वळकच नी? वळकच। ओर सारू बालबच्चान शाळा हा, शिकाव। शाळा शिकाव। हा, धन एक प्रकारे सुखेर लायर ताकद, धन एक पलटेर ताकद। ये लखणेर माईच भिया। वा। नाईक साहेब वेंडो कोनी तो केला, झुरो मत पछतावो रे, शिको शिकावो। वा, वा। जागो जगावो सपनो। हा। दिल्लीम कोई छेनी आपणो। छेनी आपणो। छेनी? हा। ओर सारू जागो जगावो सपनो, दिल्लीम कोई छेनी। आपणो आजेर काळेर में शिक्षणेर काई महत्व रेवाळो छ। हा। ओ टाइमे नाईक साहेब विचार करतानी केदनो की गोरमाटी भूके रे जावजो रे। हा, हा। पण छोरी छोरान शाळा शिका। शाळा शिकावजो। आज आपण शाळा शिकारेचा, पण ध्यान एक प्रकारे अवलादे सामू कैक लोकूर छेई। छेनी। छेई। पिसा आदला कमाय, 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 कमाय में अवलाद बिगड जारीच। हा। भक्कम लोकूर। भक्कम, भक्कम। बालबच्चान संस्कार दो। बालबच्चान हा, हा। संस्कार दो, ओन आचार दो, ओन विचार दो। वा। छनी? हा। ओन मानसिक हा, हा। मजबूती दो। हा रे। वो वातेर। हा। कत वाज तार थाळी रे नंगारा। वा वा। कत, कत वाजो रे नंगारा, तारी झांझरिया, झांझरिया। वा। कत, हा, तोन बलावा हे आईवाळा, कलीरो काळ खोटी आई वेळा। हा। आजो रे मारो भीमारो बाळा, मत को प्रभु रे गुरु ती टाळा। धाटो आरे आईवाळा, मारो भीमारो बाळा, आईवाळा। वा, वा। कत। हा। करतानी सेवा भाया। तो हृदय सारू कराचा। हा, वा। दुनिया बनाने वाले, वाह, क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई तूने, काहे को दुनिया बनाई। का तोन बलावचा? हा। की आता मनक्या शैतानेर काम करोच करतानी हम तोन बलारे। बलावचा। अब चार दन बेरेच मालेगावेर प्रकरण हो। हा। 3 वर्षेर पुंडी। हा। म्हणजे शैतानी दिमाग करू शकत, मनक्या करू शकेनी ये वात। वोर सारू केच ये असे अत्याचार ये धरती प्रिया। हा। वेन लगे करतानी हम तोन हरद कराचा। वा रे वा। हा। जुरी बलायो, वोन लंगायो, 9 मण तू जेर पचायो। धूड़ेरो तू शिरा बणायो, काकरीरी झांझ बजायो। आजो आजो मोतीवाळा, वा वा। आजो आजो पोसेवाळा, वा। मारो भीमारो बाळा, आईवाळा। वा वा। कत करतानी सेवा भाई, हम तो येर सारू ध्यान कराचा की जीवन एक प्रकारे एक वेळा मळोच, बार बार छेनी, पण मनक्यान येर किंमत हा, कळरी। कळरी कोनी। देता कोटी स्वर्ण, न मिळे आयुष्याचा एक क्षण। आयुष्यार एक क्षण सुद्धा होटो मळेनी। हा। पण मनक्या सांभळिय। सांभळियच ना। सांभळियच ना। एक माटीन तीन छोरी र। हा, हा। पण तिन्ही चढे चढ तोतरी र। चढे चढ तोतरी। तोतरी व्यक्ती। जना मनक्या आंग आयो न छोरीऊन केन लागो, बेटा। देखो। तमार सारू कला सगाई सारू पई पामण बला बलान बला बलान हारगो। कटाळगो। पई पामण तमेन देखेन आवच। हा, हा। तम तोतरो बोलोचो। हा। पई पामण कला। होटो फरेनी। दात जारेच। हा नी, होटोच कोनी आरे। आब शेवटेर पई पामण बलारो छू कला। शेवटेर। आब जर कला पई पामण देखो तोतरो बोलीन पई पामण जर धास गए। हा। हा, फाशीच घालूच गेला, मग शेवटेरच गेला। मग मरत जाऊ। हा। हा? हा। जना मोठ छोरी आंग आईन बापेन केन लगी, बा, तू फक्त पई पामण बला। हा। हम एक शब्दही कोनी बोलते। हम? एक शब्दही कोनी। बाप कला ठीक छे, बाप भी पई पामणेन बलाय मार। बला लिदो। आब छोरी देखेन पामण आरेच के व्यवस्था। व्यवस्था टकाटक। एक छोरी चुले कन स्वयंपाक बणारी। एक थाळीर माई परोसतानी। जे थाळी लान देरी। अन एक जेर जेर थाळी जेर जेर कन। कन मेलरी। स्वयंपाक वाढ दिनी, जेवण चालू वेगो। चालू वेगो। पई पामणेर जेवणेर सुरुवात वेगी, जिभेन आवर मेली, बाप घबऱ्यारो, छोरी बोलच काई। हाव, हाव। पण आदो जेवण वेस लग। शब्दही कोनी बोली, शब्द। पण आदो जेवण वेर बाद ऊ जे थाळी लालान मेलरी ती ऊ पई पामणेर आंगे तीच बेसगीन पई पामणेन केरी। हा। तर ते ताई तला थैंपात। वा। पामण कला, हा? हा। स्वयंपाक तो आतोच, पण तारो काई मेळ छ? अरे, तते काई तैंपाक। स्वयंपाक घणो आतोच कला, पण तारो काई मेळ छ? बस, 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 बस। यातच तो छू म। हा? यातच छू म। पामण कला स्वयंपाक घणो आतो, जना लालान देरी ती जब की। हा। आतो तातो नी ल तलावो। अरे तू बनाई तो तून। बनाई तो तून। हा? बनाईच कुण की जशी चुलेकन तपरी ती जे सारीच फेक दिनी, झारिया, कडाई सेच फेक दिनी, रिशेतीच बरकाती भाई, आई बारा। हा। याली ये, याली। काई आती केली जाय, ओ बनाई त तून। थाल दनेल तुलेकन म तपली। पुन्नेल पोली। म दिदी। अन ताई आती तेली तलावो। बनाई त तून। ओ वनूर भी परर बाया। केर तात्पर्य ईच की? मानगे तो फायदोच। मानगे तो फायदोच। पण साधू संत मनक्यान मनाते, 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 मनाते जारेच। पण सांभळ्या जना शनी महाराज। हा? वेद, पुराण, जे काही बी जे मनक्यान काही देरेच वो। वो फक्त सल्ला देरेच। सल्ला। सल्ला। हा, मोठमोठे भागवतकार, कीर्तनकार काही देरे? सल्ला देरेच नी समाज। सल्ला देरेच। हा। पण सल्ला सांभळे मनक्या? सांभळे वर फायदोच। हा, अब एक घर छ, घरेर माई। हा। दाळ कना रांधेरच, कशेर रांधेरच, कुकरन रांधेरच, येर चिंता केन करणू? घरे माईर बोडीन। केन? घरे माईर बोडी मनक्या। बरोबर। हा। सासून टेन्शन लेणू काही? टेन्शन लेणं चे, भारे होतं ओरंडाम बाज घालले रो। मस्त लुळुलुक लुळुलुक टांग हलावू करे। आणि ऑर्डर करणे, चायाला, पाणीला, बाटीला। टांग कुकरन हलारो? लुळुलुक लुळुलुक। हा, होते ती ऑर्डर कर। ऑर्डर कर। पण कसो वेगो? हानू छेनी मार। बोडी दाळ मेल दिनी शिजे सारू। हा। दाळ चढा दिनी। चढाई। अन ओर सोबतण वेत्ती ओर कन जातानी बेसगी। बेसगी। अब ऊ ओर सोबतण कन जान बेसगी, वतरार माई सासूर चक्कर आवगी घर। हा। सासू हिंडती हिंडती आई, लोकुर घर बेटी ती वते ती आई। आतानी देखी तो दाळ शिजरी छ याडी कला, पण एम नूण नाकी छ क न नाकी छ। हा, हा। सासू बी नूणेर बरनी लाई। अन ठला दिनी। नूण। नूण ठला दिनी। अब डोकरी गी न ओर सोबतण वेत्ती डोकरी ओर कन जान। वही चलेगी, घर छोड़गी। ठीक छ, डोकरी नूण नाक दिनी तो नाक दिनी। हा। पण डोकरान काई काम? डोकरा आयो न मारा तांडे माईन हिंड। डोकरा आयो न डोकरा कला दाळ घणी वेळा शिजरी छ भा कला, पण एम नूण कोई नाके छ? नाके छ क न नाके छ। हांडी केरी, तू रेज गुज के यालो। तू कसेन भरारो जी किचनेर माई। ऊई बी लाय नूणेर बरनी न दिनो नूण ठलातानी। हा, ठीक। हा, ठलाय मारा। पण आतरा वतरा कोनी ठलाय नी। हा। ये मुठी भरण। कोनी समजे नी ओर हाई। हा, पछ आई ओरिजिनल डायरेक्टर। पछ आई महाराज बोडी। बोडी आई, बोडी कला याडी दाळ घणी वेळा शिजरी छ कला, पण म एम नूणच कोनी नाकी। मा हांडी केरी मालकण पडीच। दुसरं लान ठला रे। ला कला। ला याडी। ऊई ठला दिनी, वेगो स्वयंपाक तयार, डोकरा आयो, बाटी दो कला मन। हा। दी बाटी चुर लिदो डोकरा। डोकरान मालम, दाळ मार हातेर छ। डोकरान मालम, मार हातेर दाळ छ। पहिलोच कोळो डोकरा खादो। पेलोच। जसी खादो। वसी तो उठो। जसीच कोळो बाहेर फेक दिनो न उठो न लकडी लेतानी डोकरीन धुनरो। बरोबर धुनरो, ओर लायसन होल्डर धुनरो। गोडी कसेन चालच बरो। लकडी लेमेलो न डोकरीन धुनरो, डोकरी परती चली आली ती, याते तीच बर काय। मरेन चाली कला तू। हा। पण तोन दाळेम नूण कतराक नाकेर छ ई अक्कल छेनी। कतराक केला तो। जना डोकरी वते तीच बर काय, आवाज बंद कला। हा, आवाज बंद म्हणजे डोकरार मुंडी हेटच। हा। अतरा खारो कसेन होच कला, म अतरा कोर नूण नाकीचू। हा। जना बोडीन बी हिम्मत आई, ऊई केन लगी, म तो अतरा कोर नूण नाकीचू कला, खारो कु हो? पण डोकरा गचप बेटो वेरो। ओन मालम आपण अतरा ठला मेली जाऊ। आपण बोल्या जाळ तर आपणे पांगलट आया। जना डोकराच केन लगो, जाय दो कला, वेगो जे वेगो, तम बरोबर नाकी, मारोज आकार हुगो तो कला थोडसेको। हुगो, हुगो, ठेसा वाटलो। काव ठेसा? आवडीक दाळ। आवडीक दाळ बगर सलार वेनी महाराज। बना सलार जर ओर माई कोई खोडी नाके, तेल नाके, नूण नाके, मरचा नाके तो दाळेर धिंगानो लागेच वाळो। लाग जावच, पण सल्ला लेतानी जर किदे तो खाय लायकेर वसनी। वसोच परिवार छ, समाज छ, संघटना छ, येनेर माई सल्ला विय तो सल्ला विय तो ये आंग जायवा। जे परिवारेम सल्ला छ, ऊ परिवार केनी आटपेनी, प्रगती करे सर। केनीच कोनी। बरोबर? हा। जे समाजेम सल्ला छ ऊ समाज हा, हा। केती आवरायनी। करायला लार रेनी। हा, ओर सारू समाज विय, संघटना विय, परिवार विय, हा वा। काही विय, ओर माई सल्ला महत्वेर। सल्ला गरजेर। देवाळो बी वसो लागच, सल्ला देवाळो तो कृष्ण भगवान पांडवेन सल्ला दिनो। हा। अन लेवाळो बी अर्जुने सरीको। श्रोता। वेतो। हा, हा। करतानी लेवाळो बी वसो लागच। वा रे वा। आणि देवाळो सुद्धा। देवाळो ही वसो लागच। घरेरे माई आवू कर पाणी, याडी रोवू कर, ए बाल बचान गोदेम लेताणी। ये दन वेत्ते नी? धन्यवाद। ये वेलार दन वेत्ते, ओमाई नाईक साहेब आपणेन जीवन हा, हा, कळान दिनो। कळान दिनो। वा। आपण शिक्षण काई छ वो टाइमेन कळो कोनी। कळान दिनो, महत्व वरो कळान दिनो। हा। आणि आंगे सारू सुद्धा हा। केन चलवो की गोरमाटी हानू हानू। हानू हानू करो। हा, हानू रिजो र। हाव रे। शिक्षणेन महत्व दिजो। तमार फायदो विय। तमार फायदो वे जाय। फायदो विय। खरी वात महाराज। हा, खरी वातच, हितेरी वातच। आज कतरा महत्वाचं शिक्षण आहे। हा, ओर सारू वसो बेटा चाय। हा। बेटा वसो मा। वसो चाय की जे आते ती जायर बाद बी हजारो वर्षेस लग याडी बापेर बी नाम जिवंत रकाडा। वा, वा, वा। आणि ओरोई नाम ओरोई नाम जिवंत। जिवंत रकाडा। जतलक धरती आणि आकाश ओतलक सेवा भायान कोई भुलेवाळ भुलेनी महाराज। जतलक सेवा भाया भुलायवाळो छेनी, ओतलक याडी बापेरो नाम सुद्धा आता भुलायनी। कायम रिय। पण ई ताकद आवलादेम छ हो। हा। ई ताकद आवलादे। आवलादेर माई छ। लोक रामेन बी ध्यान करच, हा। पण ओर सोबत थोडा थोडा रावणेन बी कर रे। रावणेन बी ध्यान करलच। बस। ओर सारू एक वेगी हुरी मार याडी, नायकेर गाडी।